शिवनारायण लॉकडाउन में मम्मी कैसे करबू तो नमी। लॉकडाउन में मम्मी कैसे करबू तो नमी। लॉकडाउन में मम्मी कैसे करबू तो नमी। बात मोदी जी के मानल जरूरी बा। पूजा करे से पहले अरे मास्क लगावल जरूरी बा। पूजा करे से पहले सैनिटाइजर लगावल जरूरी बा। पूजा करे से पहले सैनिटाइजर लगावल जरूरी बा। डीजे शिवनारायण जब से चढ़ो दशहरा भीड़ लागत भारी। कैसे करबू तू पूजवा कोरोना महामारी। जब से चढ़ो दशहरा भीड़ लागत भारी। कैसे करबू तू पूजवा कोरोना महामारी। रहल 2 गज के दूरी बाटे बहुत जरूरी। बात मोदी जी के मानल जरूरी बा। पूजा करे से पहले सैनिटाइजर लगावल जरूरी बा। पूजा करे से पहले अरे मास्क लगावल जरूरी बा। डीजे शिवनारायण माई के नवमी में 9 दिन होला पूजाई। कैसे करबू तू पूजवा कोरोना के लड़ाई। माई के नवमी में 9 दिन होला पूजाई। कैसे करबू तू पूजवा कोरोना के लड़ाई। है आइल बा महामारी बचावे दुनिया सारी। बात मोदी जी के मानल जरूरी बा। पूजा करे से पहले सैनिटाइजर लगावल जरूरी बा। पूजा करे से पहले अरे मास्क लगावल जरूरी बा। पूजा करे से पहले माई के पूजा पाठ करी प्रेस अपने दुआरी। खुश होइए मैया जइहे रउआ दुआरी। माई के पूजा पाठ करी प्रेस अपने दुआरी। खुश होइए मैया जइहे रउआ दुआरी। आइल बाटे ई कहर रहे के बाई सतर्क। बात बालेश्वर के मानल जरूरी बा। पूजा करे से पहले सैनिटाइजर लगावल जरूरी बा। पूजा करे से पहले अरे मास्क लगावल जरूरी बा। पूजा करे से पहले सैनिटाइजर लगावल जरूरी बा।